का तोहरे बिश्वास नी करल कि मोय बाप में आहो और बाप मोर में आहे? मोय जे शिक्षा तोहरे के देवत हो उ मोर अपन शिक्षा ना लगे, पाहे मोर में रहे वाला बाप अपन काम करेला। मोके विश्वास करा कि मोय बाप में आहो और बाप मोर में आहे, नी तो काम मान कर चलते मोके विश्वास करा। मैं तोहरे से सच्चे सच्चे कहत हो कि जे मोर ऊपरे विश्वास रखेल ई काम जे मैं करत हो उहो करे, पाहे इकर से हो बड़का काम करे, काली की मोय बाप ठिन जात हो। जे कोनवे तोहरे मोर नाम से मांगबा मोय उके पूरा करबू, जेकर से बेटा कर चलते बाप के महिमा प्रकट हो। अगर तोहरे मोर नाम में मोर से कोनो मांगबा तो मोय उके पूरा करबू। अगर तोहरे मोर से प्रेम कराला तो मोर हुकुम मन के मानबा। मोय बाप से प्रार्थना करबू और उ एगो मदद देवैया के देवी जे जिंदगी भर तोहरे संगे रही। उ सच्चा आत्मा है के जेके संसार ग्रहण नी करेल, काले की उ उके ना तो देखे और न जानेल, और तोहरे उके जानल, काले की उ तोहरे संग रहेल और उ तोहरे में रही। मैं तोहरे के टुअर नी छोड़बू, मैं तोहरे ठिन आवत हो। तनिक बेरा पाछे और संसार मोके नी देखी, पाहे तोहरे मोके देखबा। ई लागिन मैं जीते आहो, ई लागिन तोहरे हो जियत रहबा।